अन्नू रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। छोरा चॉकलेट के पटाई ललकै पाजा में हमरा उठाई ललकै। छोरा चॉकलेट के पटाई ललकै पाजा में हमरा उठाई ललकै। देखा के अपन छुरा के छौरा खिया के कुरकुरा माजा ललकै मन भर पूरा। हे छौरा खिया के कुरकुरा माजा ललकै मन भर पूरा। पहिले दिलकै हमरा छौरा कानमा के बाली गे पकड़ के हमरा चूसल लगई ओठवा के लाली गे। पहिले दिलकै हमरा छौरा कानमा के बाली गे पकड़ के हमरा चूसल लगई ओठवा के लाली गे। खुली हटाई दल केस के चूरा हे छौरा खिया के कुरकुरा माजा ललकै मन भर पूरा। हे छौरा खिया के कुरकुरा माजा ललकै मन भर पूरा। कोते बात बताइयो हे गे सान तोस के हथौरा के साथ में लेने रहो एगो गुलशन नाम के छौरा के। कोते बात बताइयो हे गे सान तोस के हथौरा के साथ में लेने